मैया की बाहर से गाड़ी धोली पिया जी रात में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई बड़ी भीड़ होला राजा बड़ी भीड़ होला राजा सोजिया के घाट में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई। रिकॉर्डिंग बाय आरोही रिकॉर्डिंग स्टूडियो। दौरा लेके चलल जाई आजन बाजन साथ में बबुआ के लेके चलब पिया हम हाथ में सुननी बड़ा भीड़ होला ए हो दौरा लेके चलल जाई आजन बाजन साथ में बबुआ के लेके चलब पिया हम हाथ में आदित्यनाथ यही आजे सूरज देवे यही आजे केरावा के पात में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई। पांडे दिनेश सैया कोसिया भराई छठी घाटे बबुआ के केसिया कटाई पांडे दिनेश सैया कोसिया भराई छठी घाटे बबुआ के केसिया कटाई लिखे विकास सूरज देवे अहे रथ में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई सैया जी साथ में की छठी घाटे चलल जाई।